पवन भैया मतलब कि क्या बना देलो यार। हई टीजर देखला के बाद एकदम माने तनिया सा सोचे के पड़ता कि आखिर ई गाना इतना दिन तक ले छुपावल केगा गई रहलो। तनियो ऐसा ना एकरा बारे में कोनो चीज वायरल ना कोनो कुछ पता केहू के ना रहलो। लेकिन आरा बलिया छपरा जो पावर एक्सप्रेस है वो चालू हो चुकी है। देखिए जब विनय बिहारी जी से मिलुअन पावर स्टार पवन सिंह टिकट के लेके जब मिलुअन तो भाई ई गाना गाड़िए में लिखा गइल बा, ठीक बा, रास्ते में दिल्ली जाके भेंट करके आइल वालो। तो वही मेरा पवन सिंह तो ऐसे भी इंटरव्यू में बोलने बड़े जे आरा से मिलेगा तो भी लौट जाऊंगा, बलिया से छपरा से मैंने कहीं से भी लौट जाऊं, 5 जगह के नाम धैले रहो। लेकिन आरा बलिया छपरा यानी पावर ट्रेन जो बाकी पावर एक्सप्रेस चालू हो गइल बा। अब आरा जंक्शन पर पहुंचे वाला बा, कुछ देर में गाना जोन बाकी आई हो सकता है कि काल आई ना तो 11 तारीख के आई, ठीक बा। 11 तारीख के गाना आई ना तो काल गाना आई, ठीक बा। अब पावर एक्सप्रेस के जोन की एंट्री बा भैया, एंट्री अगर टीजर तू लोग देख लो बोलो फाइनली इस सब कुछ रिव्यू हो गइल बा कि केकर गाना ह, केकर म्यूजिक ह, आ के गइले बा। तो ओकरे बारे में हमनी के बात करम। सबसे पहले अगर एंट्री के बारे में बात कइल जाओ तो एंट्री पूरा भोजपुरी के दिल दर्शक के दिल लूट लेता। तो गाना के बीच में के कैसन हुई देखिए पावर स्टार पवन सिंह के ई गाना, पावर स्टार पवन सिंह अनुपमा यादव एबरा यहींगा ट्रेंडिंग में बाड़ी एबरा कंट्रोवर्सी बनल बा पावर स्टार पवन सिंह अनुपमा यादव के लेके। तो अनुपमा यादव में गौले बड़ी आ संगे म्यूजिक एसबीआर के बा, ठीक बा, शुभम एसबीआर। हम बता दी कि लिरिक्स विनय बिहारी जी के लिखल बा। विनय बिहारी जी यानी ये टाइप के गाना विनय बिहारी जी पवन सिंह खा चाहो दरलो भाई। जब माने इतिहास रहल बा कि जब भी पवन सिंह कोनो जिला पर गाना गावलन, आरा बलिया छपरा ए सब पर गाना गावलन तो बवाल होखेला। आ इहो गाना में एकदम 100% बवाल होखे वाला बा। पावर स्टार पवन सिंह आ ऋतु सिंह के गाना एगो बात हम बता दी, गाना बहुत साफ सुथरा बा। गाना एगो मतलब पॉजिटिव माइंड सेट करे वाला गाना बा। और वो सब एकदम एक गाना के सुनी अगर टीजर नहीं देखला टीजर हमारा मतलब हमरा जेंगा हम अनुमान लगा सकतनी। हमरा लागत है कि कोनो ऑर्केस्ट्रा टाइप के गाना होई, आरा गनी बलिया गनी छपरा गनी हई मिलल हो गनी डांस, ठीक बा। हमरा बुझाता अगर ऑर्केस्ट्रा टाइप के होई तो सिर्फ गुदगुदावे वाला गाना उहे काहे कि विनय बिहारी जी के लिखल ऐसे भी गाना में बहुत बेहतरीन चीज है। उहे बात बा कैसे कि लेकिन एगो चीज में बहुत यूनिक बा, ट्रेन। तो पावर एक्सप्रेस चालू हो चुकल बा। देखो मेन बात ई बावे कि पावर एक्सप्रेस चालू हो चुकल बा। अभी तक टीजर नहीं देख लो तो जाके टीजर देख लो, एकदम बवाल टीजर। पवन सिंह एगो एबरा डायलॉग भी मारता रहे, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। आ एगो और बात जे भी खेसारी लाल यादव से कंपैरिजन करावत लो भाई, तू लोग कंपैरिजन अरे बाप रे तो बतिया भर पकड़ रोकी खेसारी भैया के आज वो गाना आइल बा डबल रोटी, डबल खिड़की के अपार सफलता के बाद डबल रोटी आइल। आज हमरा बुझाता है जितना पावर स्टार पवन सिंह के गाना के एंट्री में खेसारी भैया का मोए गाना खत्म। काहे कि भाई पवन सिंह के गाना में क्वालिटी है, खेसारी भैया ब्रांड कभी भी ब्रांड होता है, ठीक है। भोजपुरी में ब्रांड कौन है सबको पता है। बाकी वीडियो के चली पवन तो रोकी कॉमन, यही बात के साथ वीडियो के खत्म करे के चैनल को सब्सक्राइब कर लिया लो, वीडियो के लाइक कर लो, शेयर कर अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिया लो।